हाय फ्रेंड्स, तो आज फिर मैं लेकर आई हूँ एक छत्तीसगढ़ी वीडियो, कॉमेडी वीडियो, जिसका शीर्षक है पागल आशिक और चैनल का नाम है नीलेश बंजारे। तो चलिए कॉमेडी वीडियो शुरू करते हैं, देखते हैं, आप भी देखिए और मैं भी देखूँ। ये दिल आशिकाना, ये दिल वीडियो का ओरिजिनल लिंक मैंने डिस्क्रिप्शन में मेंशन किया है, आप चाहे तो वहाँ से देख सकते हैं। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ मिसे रानी। संगवारी हो, ये हरे पैरासूट। एला पहिन के आप मन कहीं से भी कूदहू, एकदम आराम से, धीरे धीरे, हले हले उतरहू। चला दिखात हूँ। कौन है ये पागल आदमी? पापा की परी हूँ मैं। ओ तेरी बहन की लग गई। कैसे करथस रे? ये बाबूराव का स्टाइल है। ये कैसे बेंदरा बरोबर दूसरे में कूदत हस रे? तोर आँखी नहीं दिखा का दाई? मैं हमर घर के गाय गरुआ बर पैरा लाय ल गे रहेंव। त तें ह ऊपर ले आए हस रे? हाँ, त हेलीकॉप्टर में गे रहेंव ना, ओकर माटी तरस रहिस त पायलट मोर दुनों गोड़ ला धर लिस। अपन गलती के माफी मांगे बर? नहीं, वो उल्टा लटका के छोड़े बर। कोठा मा पैरा डारेच नइयों। कस दाई, गांव में कुकुर माकर के कमी हो गे हे वो। कतना काम करवाथे। ए भगवान, अगर मोर दो मर्डर माफ होतिस ना, तो पहला मर्डर अपन डौका करतेंव। दूसरा काकर करतेस? दूसरा घलो मोर डौका के करतेंव ना, पहला में बचतिस तो दूसरा में फिनिश। दिल का दिल, तेरा दिल का दिल। ए जी, आज खाना ते बना देबे का? काबर? अरे, मोर चलना मुश्किल हो गे, मैं ओतना दूर किचन तक नहीं जा सकूं। उतना दूर? अरे पगली, किचन हमर घर में है, उत्तर प्रदेश में नहीं है कि तोला 6-7 हजार किलोमीटर चले ल पड़ही। बनाबे कि नहीं, तेला बता दे यार, एती मैं चल नहीं सकत हूँ, तोला मजाक सूझे। अरे रिसाथस काबर मोर आलिया भट्ट? मत रो जी, ते चल नहीं सकत त का होगे, मैं तो हूँ। इतनी खुशी। हाँ, यही तो कहा थे। शाबाश बेटा। चल पगली, अब मैं तोला पूरा किचन तक छोड़त हूँ। कोन जनी का का तैं खावत हस, भूरी भैंसी कस तैं ह मोटावत हस। ये बढ़िया था गुरु। जोर का झटका है, जोरों से लगा, हाँ लगा। भात ला ना जी। अरे ला डरबे कि जेसीबी धर के आंव। काल होगे रे, जंजाल होगे ना। ये किस जानवर की चमड़ी? आरी मिलेगी काटने के लिए? कैसे बने हे जी? रुको जरा, सबर करो। ऐसे बने तोर सब्जी हा। दे देबो अउ मया ले लेना। घर में साग भाजी नहीं है का? वो हल्दी भर में खाना खात हस। कैसे करबे बेटी, चिंता में सुखा के कांटा हो गे हंव। डॉक्टर कहे हे हल्दी खाना खाए बर, तेकर सेती खात हंव। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। हल्दी नहीं हो, हेल्दी खाना होथे, मतलब पौष्टिक खाना। पोट्टी खाना? हमन पोट्टी ओट्टी खाना नहीं खान दाई, तुमन खात हो हुसियरिया मन ते अलग बात है। कैसे मारे तैं नैना के बाण। हेलो, हाँ भाई। हाँ दीदी सुन ना, मैं पैदल आत हूँ, जीजा ल गाड़ी धर के भेज ना। हाँ ठीक है। तेरी मोरे छैला बाबू, छैला बाबू। ए जी, पहली बार मोर भाई हमर घर आवत हे, तो जावा ला बस स्टैंड से लेके आइहा। वही कोंटा मा वो, तोर मोर मिलना होही। ओ तेरी बहन की लग गई। दिल से बुरा लगता है भाई। ए काय वो? ओ का है ना बेटा, सड़क में हाईवे वाला मन ठोक देथे, ओकरे सेती तोला हेलमेट दे हंव। हाथ गोड़ कटा के फेंकाही कोई बात नहीं, लेकिन मुड़ी सही सलामत रही। इतनी खुशी। उहिल मुड़ी ल जोर से मार रहिते त ठोकाबेच नहीं करतेंव। कैसे? ऑन the spot निपट जातेंव ना, अउ मरे के बाद गाड़ी नहीं चला सकंव भाई मैं, उतना ताकत नहीं दे भगवान मोला। पैदल चल रहा हूँ, गाड़ी चाहिए। ये फंस गया सीएम। नहाबे का टूरी लक्स साबुन मा। कौन है ये पागल आदमी? आतंक का दूसरा नाम बाबू भाई। देखे, एको कनी कच्चा नहीं होइस। अउ हम छत्तीसगढ़िया मन के दिमाग में ना कोनो नहीं पूरा। जब हमला पनीर खाना रहिथे ना, त डामर में सफेद पेंट मार के ना, चाट के खा लेथे। नीलेश बंजारे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। झन खोज रे टूरी तैं टनाटन, झन खोज रे टूरी तैं टनाटन। ए बाबू। ये सारा बेटा जीजा अभी तक के नहीं आए हे। फिर कोई बात नहीं, विश्राम कर लिया जाए। छत पे सोया था बहनोई। मैं तो डर गई। हे भगवान, मैं भुइयां म सुते हों, गेंगरुआ के चाब दिही त जहर मुहर रहिथे दद्दा, हम तो मर मुरई जबो। वाह रे विश्राम। काली आबे मिले बर तैं जानू रे। अच्छा। चाहथों मैं। या, पेड़ ऊपर तो आ गए हों, अउ कहूँ हेलीकॉप्टर आके मोला ठोक दिही त, जबरन के ओखर डेना पकती उखड़ जही। अब मोला का होही भाई, मैं तो स्टील बॉडी, मोर ऊपर तो ट्रेन रेंग दिही ना, तब होल कुछ नहीं होय। ट्रेन ला, अउ मोर तो दिवर खात खावे चलत रही। वाह। आइडिया। अब देखो संगवारी, एकदम सेफ हो गए। झुलाहूं तोला धीरे धीरे, हाय, झुलाहूं तोला धीरे धीरे। या, आओ जीजा, पाँव परत हूँ। चुप, चला भाई। साला तुम तो पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। यहाँ भी होगा, वहाँ भी होगा, अब तो सारे जीजा, रुक तो का, मुटु करन दे। मेरा ही जलवा। देख तो साला ला। कल मिजाज हमर लागत रे गोरिया, उठा के ले जाबो जेसीबी लगा के। भाई, थोड़ा गाड़ी ला अंदर दबा ना। हाँ भाई। एक दिन सबको ठोक दूंगा तेल लगा के। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। दब गे भाई। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। मालूम है ना? मैं तो डर गई। तेरी क्यों हवा निकल गई ढोंडू? जवान जवान भैंसा शादी करे के लायक बहिनी। पानी लाओ तोर भाई बर। झुल झुल के तोरे रेंगाई मा झूला। ए कैसे उल्टा रेंगत हे? अरे बेचारा गोड़ पिरावत, तेकर सेती हाथ के भार रेंगत हे। चल घुच, महूं ल जगह दे। हाँ, अउ जेन दिन हाथ अउ गोड़ दुनों पिराथे ना, तेन दिन मुड़ी के भार रेंगथों। अउ जे दिन तीनों पिराथे, ओ दिन? अरे जीभ के भार रेंगथों भाई, अतका मजबूत चीज काबर दे भगवान हा? ये तो लेटेस्ट न्यूज़ है। मत पी तैं, बिगड़ जबे। अबे साले। या, एती बर जाना रिहिस ना। अजी, इतना बन ठन के कहाँ चले? का हे ना जीजा, मोर गर्लफ्रेंड रायपुर आए हे, तो ओखर तीर मिले बर जात हूँ। ए हे, महूं ला फोटो दिखा। एक बार समझ ले। अरे वाह, मस्त हे जी। मस्त तो हे जीजा, लेकिन एक चीज के डर लागत हे, ओखर भाई मन अलकरहा डेंजर हे, साले मन पाही त अलकरहा मारही मोला। अरे टेंशन मत ले, तोला कोई जरा सा भी हाथ लगाही ना, त तोर जीजा ना ओकर डौकी मन ला तीजा भेज के मारही, काबर कि डौकी मन से महूं ला डर लगथे भाई। भारी हिम्मत वाला, ले मैं जात हूँ। बात दे। तीजा भेज। मोर सुरती चिरैया रे, ये दुनिया मा तोर बिना मैं जियो नहीं। ठीक लगत कि हॉस्पिटल चलबो? कहीं जाए के समय नहीं हे जीजा। अगर मैं वहाँ पहुँचे में जरा भी लेट कर दूँ ना, तो ओकर भाई मन दूसर लड़का तीर शादी कर दिही ओकर। अउ मैं ओकर बिना नहीं जी सकों जीजा। मोला 50,000 रुपया उधारी दे दे, मैं 6 महीना में तोला वापस कर दूँ जीजा। 50,000 का पगला, 1 लाख रुपया रख, काबर कि मया से बढ़ के दुनिया में कोई धन दौलत नहीं। बस तैं अच्छा से जिंदगी बिताबे, ले जल्दी निकल। मोर भाई कहाँ हे? वो तो अपन जीएफ से शादी करे बर अभिच्चे मोर से 1 लाख रुपया लेके निकलिस हे। जीएफ? कौन जीएफ? ए दे। अरे, ए टूरी ह तो 4 साल पहले मोर भाई के सब पैसा ला लूट के दूसर तीर शादी कर ले रिहिस। एकरे चलते मोर भाई ह पगला गिस हे। तब से सबके पैसा ला लूटथे। गर्लफ्रेंड तीर मिले बर जात हूँ कहिके जीजा ला तो बोल रहे हूँ। अब ओला बेवकूफ बना के ओकर पैसा ला लूटना हे त। मोला संझा तक यहीं रुके लगही, ताकि ओला यकीन हो जाए मोर गर्लफ्रेंड हे। प्रेमी है, पागल है। दीदी, ओ दुई टूरा हरय, जे मोला दोस्ती के जाल में फंसा के, अपन मया के झूठा किस्सा सुना के मोर से पैसा लूटे। धोखा कहूँ देना रिहिस ता जिंदगी मा आए काबर, जिंदगी मा आए ता फेर जिंदगी ले जाए काबर। तो देख लिया आप लोगों ने, एक नंबर का वीडियो है, कॉमेडी वीडियो छत्तीसगढ़ का। और वीडियो का शीर्षक था पागल आशिक। और इस चैनल का नाम है नीलेश बंजारे। इस वीडियो का ओरिजिनल लिंक मैंने डिस्क्रिप्शन में मेंशन किया, आप चाहे तो वहाँ से देख सकते हैं। तो चलिए, नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं। Bye bye.